जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल निमन होरमारिन मोंजोर नन्दन, अरा घोखदन का होरमर दव कुना रअदर होतंग। तो गुचा नाम इन्ना एरोत मॉडल सेट 4, इसन नाम एरोत 1 से लेकर 9 नंबर तक मेन्ता एरोत। तो नीम 1 से लेकर 9 नंबर तक नू निम्है एवंदा दव मनी, एवंदा सही मनी, अदिन कमेंट नू तेंगना गही चिहुट ननके, और नीकिम पुना रअदर होले ई चैनल लाइक सब्सक्राइब ननके चिके। तो अब एंगा सब्सक्राइब भी एथरा हेलरकी रओ निमा गे कि नाम एवंदा आलत अंड़सकर रअदत। तो और चाँड़े चाँड़े 1000 आलत अंड़सता, उसके बाद नाम ई सब जे 1 नंबरिया मेन्ता रई अदिन लाइव बचना ओरे ननोत, होले अकय दव लग्गो, अकय रसका लग्गो नमा गे कुँड़ुख़ बचआ गे। और एकासे एकासे लेखा, एकासे एकासे वीडियो चाहिए, एन्देर एन्देर पत्त नू अदिन भी कमेंट नना की तेंगा, एन आ पत्त नू वीडियो डालना गही चिहुट ननोन। तो गुचा नाम ओरे नन्दत। पहला नंबर नू नम्है रई, कोड़ा राजी नाटक पुथी नू एवंदा भाग नू खट्टका रई। तो पहला नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, नीम भी मन नू घोखा। तो पहला नंबर गही उतारा मनो कालो C, मुन्द। मुन्द भाग नू खट्टका रई, मुन्द भाग नू यानी तीन भाग नू खट्टका रई। अन्नेम दूसरा नंबर, कोड़ा राजी, पुना बिल्ली और नम्है खेस खंदखन ने टूड़की रई। तो इदिन ने टूड़की रई, तो दूसरा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो दूसरा नंबर गही उतारा नम्है मनो कालो A, Vimal Toppo. अन्नेम तीसरा नंबर एरदत, नम्है खेस टीप गही टूड़ुस गही एन्देर नामे हिकी तेंगा। तो इदी गही उतारा गा निमा गे होरमा संगी बगर गे अख़ना चाही, अख़ना ईद चाड़ रई। तो अरा ने अक्कुन तनी सुना, अक्कुन ने तनी सुना एकदम मेद्दो ध्यान लगा के मेंजर अबड़र इदी गही उतारा, तीसरा नंबर गही उतारा एन्नेम दव से चिचोर एन घोखदन। तो तीसरा नंबर गही उतारा निमा गे कमेंट नू चिअना रई। तीसरा नंबर नम्है मेन्ता एन्दरा रई, नम्है खेस टीप गही टूड़ुस गही एन्देर नामे हिकी तेंगा। तो ई तीसरा नंबर गही उतारा निमा गे एन्देर नना रई, कमेंट नना की तेंगना रई। अन्नेम नाम चौथा नंबर एरदत, कोड़ा राजी कुँड़ुख़ लीला पुथी एका चान ईस्वी नू बीड़रा तेंगा। तो चौथा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, चौथा नंबर नम्है एन्दरा मेन्ता रई। तो चौथा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो चौथा नंबर गही उतारा मनो कालो नम्है 2013 नू बीड़रा। है मला, पाँचवा नंबर, विमल कुमार टोप्पोस गही कोड़ा राजी कुँड़ुख़ लीला पुथिन एका प्रेस ती छपताचका रई तेंगा। तो पाँचवा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो पाँचवा नंबर गही उतारा मनो कालो D, KK publications. अन्नेम छठा नंबर एरदत, ग्राफिक्स ऑफ तोलोंग सिक्की ने टूड़की रई तेंगा। तो एन घोखदन का ई छठा नंबर भी एकदम सेब्बा रई, आसान रई। छठा नंबर एन्दरा रई, ग्राफिक्स ऑफ तोलोंग सिक्की ने टूड़की रई। तो छठा नंबर गही उतारा एन्दरा मनो, तो छठा नंबर गही उतारा मनो कालो इसन D, Narayan उराँवस। अन्नेम सातवाँ नंबर एरदत नाम, सातवाँ नंबर बेरा सेब्बा रई संगी बगर। सातवाँ नंबर रई, अयंग जिया कुँड़ुख़ लीला पुथी ने टूड़की रई तेंगा। तो ने टूड़की रई, इदिन भी कमेंट नू तेंगके, होरमा संगी बगर कमेंट नना, ताकि एंगा भी दव लग्गो बचता गे, अरा एंगा भी लग्गो कि हाँ, एंगा संगी बगर बचनर, अदी चड्डे कमेंट नना की नीम भी तेंगा। तो सातवाँ नंबर एरा, एन अयंग जिया ख़ीरी भी एन डालचका रअदन वीडियो कमअर की, और ने टूड़की रई अदिन भी तिंगका रअदन। तो और एक दू बार जे रिवीजन मंजकी रई आ क्वेश्चन मेन्ता नू भी ईद मंजा केरकी रई। तो सातवाँ नंबर मेन्ता एन्दरा रई, अयंग जिया कुँड़ुख़ लीला पुथी ने टूड़की रई तेंगा। तो इदिन कमेंट नना की निमा गे तेंगना रई। अन्नेम आठवाँ नंबर एरदत, बीर बुधु भक्तस गही कुक्कोर एवंदा झनर रहचर तेंगा। तो इसन आठवाँ नंबर नू एन्दरा बाचकी रई, बीर बुधु भक्तस गही कुक्कोर एवंदा झनर रहचर तेंगा। तो एवंदा झनर रहचर। तो आठवाँ नंबर गही उतारा नम्है एन्दरा मनो कालो, नीम भी मन नू घोखा। तो आठवाँ नंबर गही उतारा मनो कालो D, मुन्द झनर रहचर, यानी तीन झनर रहचर। अन्नेम नौवाँ नंबर, बीर बुधु भक्तस गही कुक्के ख़द्दर एवंदा झनर रहचर। तेंगा। तो बीर बुधु भगतस गही कुके ख़द्दर एवंदा झनर रहचर? तो इबड़र रहचर एंड़ झनर, यानी दो झनर रहचर, है मला। अब इदिन बोचो कि बीर बुधु भगतस गही एवंदा झना ख़द्दर रहचर। एन्ने बोचो एवंदा झना ख़द्दर रहचर, तो एवंदा झना रहचर? तो पंचे झना रहचर, काहे कि तीन झना एन्दरा हनी कुक्को ख़द्दर रहचर, और दू झना कुके ख़द्दर रहचर। होरमर मिला के पाँच झना मंजा केरर एन्ने। तो इदिन भी एन्ने बअना चाड़ रई, एन्ने भी मिनी चिन्हा में 1 नंबर ए मेन्ता कि एवंदा झना रहचर, तो पंचे झना रहचर, अदिन भी अख़ना चाड़ रई। काहे कि 1 नंबर ए मेन्ता एन्ने भी मेना सके कि बीर बुधु भगतस गही एवंदा ख़द्दर रहचर, तब अक्के नमा गे पंचे गोटंग इदिन अख़ना मनो पाँच गो रहचर से। तो नम्है इसानुम 1 से लेकर 9 नंबर तक एन मेन्ता ओन्दरका रहचकन और इसानुम मुंजरी। अरा वीडियो एकासे लग्गिया कमेंट नना की तेंगके, और एन दो गो मेन्ता इसन निमा गे इन्ना कमेंट नना की तेंगा बाचकदन, अदिन भी तेंगना गे चिहुट ननके संगी बगर। नीम कमेंट नन्दर लेंगा दव लग्गी। अरा और भी संगी बगर गुसन चाड़े चाड़े शेयर नना और अबड़ारिन सब्सक्राइब नना बा, ताकि नाम लाइव क्लास बचना ओरे नना ओंगोत। लाइव क्लास बचआ गे और भी नमा गे अक्के रसका लग्गो। तो ठीक अन्ती इन्ना होरमारिन इदम दव उल्ला अरा वीडियो एरा गे धइन बाकदन।